जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 11 तारीख जून 2024 साल, जगदंबा भवानी सेवालाल महाराज मंदिर 24वो वार्षिकोत्सव पूजा भजन कार्यक्रम, मोदलकुंटा तांडा, गाम नागधर, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। गायक कवि संतोष राठोड, वाचू नायक तांडा, गाम कंकटी, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। संतोष राठोडेन सन्मान करेर माई आवच। हमारे अत नायक कारभारी वडीती हमारे अत पुजारी वर वडीती हमारे पुष्प माळ दिनो, 100 रुपया सप्रेम दिने। जगदंबा याडी, सेवादास महाराज सदा आशीर्वाद रखाड़िये। अन हम नान मोट से छ, हम एक काई मोटे कविकार कोनी, तरी पण एक भगवानेरो छंद करन कजू, एक भगवानेरो गजर करे सारू आयेचा। सेवादास महाराज, जेतालाल महाराज, सुकालाल महाराज, बामलालाल महाराज, असे मोठे मोठे महान महात्मा वेन चले गेचा आपणे समाजेरे माई। सेवा भाया आवडा मोठो वेन चले गो, करताणी वोरी मंदिर, वोरी गुडी, कद देखो तो वोरो चर्चा, वोरो भंडारो वेरो छ। वाह। करताणी आपण सेवा भायारो नाम जरूर गाणू पड़छ। वाह रे वाह। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगदंबे मातोसरी की जय। जगद्गुरु जेतालाल महाराज की जय। सुकालाल भगवान की जय। सब साधु संतन की जय। हो, हो। राम राम तारी कोमल मुरती रे, कोमल मुरती। हा, हा। सारी दुनिया मा तारी वेरी राखी राती। ढिलो, ढिलो। राम राम तारी कोमल मुरती रे, कोमल मुरती। सारी दुनिया मा तारी वेरी राखी राती। ओ जलम दिनी तोन पुतळाए माता। बोल, बोल। असो वैरागी तारो परशुराम पिता। हारो, हारो, हारो। समाजे मा नाम तारो गजरो। राम राम तारी कोमल मुरती रे, कोमल मुरती। हा, सारी दुनिया मा तारी वेरी राखी राती। हो, भगती लीधो तू मा जगदंबा देवी रो। ढिलो। समाजेरे माई जना नाम दे देवेरो। हानो, हानो। करताणी हाक मारू तोन नी रे। राम राम तारी कोमल मुरती रे, कोमल मुरती। दुनिया मा तारी वेरी राखी राती। आओ भगती मा तारो घणो छ जोरा। बोल, बोल। सारी भारते मा बापू फरो जोरदार। हानो, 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 हानो। झेंडा तारो झुलरो। राम राम तारी कोमल मुरती, कोमल मुरती। ए दुनिया मा तारी वेगी राखी राती। ओ, साती देवी ताती बोला हलो हला। बोल, बोल। असो राम राव सारी समाज मा चाल। हा, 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 बापू पुना आये नी रा। माई चिलकी याडी आणि हमारो श्यामा महाराजेरो बाप। वा। हा, गोपा नायक। दोई माता आणि बापे वडीती हमारे भजनेरे माई 100 रुपया सप्रेम भेट दछ। असो समाजेरे माई असो हमेन कतवत भजन बोलावच, कारण ओर आशीर्वाद, याडी बापेर आशीर्वाद। कारण की हमारे भजने माई 20 रुपया, 100 रुपया सप्रेम भेट दछ। वंदना जगदंबा याडी सेवादास महाराज, हा, हा। पायरी दे। वा। हमारे भजने माई मीराबाई चव्हाण, वरे वडीती 20 रुपया सप्रेम भेट दछ, जगदंबा याडी हजार दे दिए। वा। गोपाल नायक, सुनीता बाई, उनरे दोई वडीती हमारे भजने माई 100 रुपया सप्रेम भेट दछ, वंदनो सेवादास महाराज, माँ जगदंबा याडी आशीर्वाद रकाड़े। सेवालाल महाराज की जय। पछ आपणे समाजेम आये छा, हा। तो समाजेम काई दिशा बतायर छा, समाजेम माई काई चालरो छा, हा। समाजेम कुकु रेर छा। हा। आपणेन आज कु वेगी छा, कु वेगी। सती सामकी माता। हा। समाजेम वेगी। वेगी। कारण ओरी गुड़ी भंदागी। हा। पछ आपण बेटीती का कटाळो करेर छा? कसेर छा? बेटीती घणो कटाळो करेर छा। हा वा। बेटी वेगी करन कतो काई केरे छा? हा। ई काई मारो किस्मत केरे छा? कारण हा। बड़े लाड़ेती पोसो बेटीन, जायवाळी पर घरे मार। बोल, बोल। बड़े लाड़ेती पोसो बेटीन, जायवाळी पर घरे मार। बड़े लाड़ेती पोसो रा बेटीन, जायवाळा पर घरे मार। आओ, बेटी का तो का कटाळो। बोल, बोल। बेटी का तो रा धनेरो माळो। हानु, हानु, हानु। बेटीन पोसो लाड़े। जायवाळो पर घरे नारो। बड़े लाड़ेती पोसो रा बेटी। जायवाळो पर घरे नारो। ओ का कटाळो कर बेटीन। बोल, बोल। गरबे माई करो नष्ट रे ओना। ढीलो। मत करो तम बेटीन। जायवाळा पर घरे नारा। बड़े वेलाती पोसो बेटीन। जायवाळा पर घरे नारा। आहो। जना आज काई वेगो छ? काई वेगो? बड़े परमेती पोसो तम बेटीन। वा। जायवाळी बाई पर घरेन। वा। बेटीती का कटाळो करछ? कसेन? ई काणो काई? हानु कटाळो का करेर छ? कसेन छ? बेटी कतो एक धनवान छ, बेटी सृष्टी रचना छ। वा। साधु संत ओरे कनती आव छ। वा। सेवा भाया केरे कनती आयो? हा। याडी धर्मणी कनती, याडी कनती तो आयो। हा। रामराव महाराज के कनती आयो? याडी धर्मणी। याडी कनती आयो। हा। पण बेटी जर आपण नष्ट करिया, हा। पण बेटा चाहे बेटीन चावे, हा। तो कुवी येवा। कुवी। घडामोडी छ ओरे कनती। चाल, चाल। असी बेटी छ लाड़ लाड़ेती। हानु, हानु। वेला मत पाड़ो बेटीन। बड़े वेलाती पोसो रा बेटीन। आओ, सृष्टीरो रचना ओरे कन। ढीलो। असी बेटी छ धन भाग्यवान। हा, हा, हा। मत नष्ट करो रे बेटीन। बड़े परमेती पोसो बेटीन। आहो। जना सारी सृष्टीरो रचना ओरे कन छ। हा। आणि बेटी जर वेगी, तो? अबे एक दी, तीन दी बेटी वेगी तो काई केवाचा? हा। बाबू तोर काई वियो? हा। मन बेटी वी कलागो। हा। बस बेटी वी तो तू खुश रेणो नी। हा। शंकर राठोड, शंकर राठोड, अनुषा बाई, रमेश सुरेश, ये चारी वडीती हमारे भजनेरे माई 100 रुपया सप्रेम भेट दछ। सेवा भाया जगदंबा याडी हजरा देतीये। आणि ई विषय का लकरंग को? वा। सेवा भायार तो विषय मोठ छ, रामराव महाराजेर विषय मोठ छ, सामाजिकेर माई काईतरी संदेश बताणू कर। हमारे भजनेम श्रीनिवास ओर वडीती 20 रुपया सप्रेम भेट दछ। तो हुंडा का, छोरी का कटाळो कररे छ? वा। कसे बाई छोरी कटाळो कररे छ? कसेन? तो आपणे समाजेर माई हुंडारो घणो जोर, हुंडारो घणो जोर। बड़े परमेती पोसो रा बेटीन, जायवाळा पर घरे नारा। हा, बड़े परमेती पोसो रे बेटीन, जायवाळा पर घरे नारा। हाँ, हमारे भजने माई हरी भिया, वरे वडीती अबेती केरोच की, मार बेटी तो मन काई खुश छ बा, हनु केताणी 20 रुपया, 100 रुपया खुश वेन देरोच। माता बेनेर आदर करनू, समाजेर माई वोरोज घणो तोटो पड़रो छ, करा हमारे भजने 20 रुपया सप्रेम भेट छ। हमारे भजने माई बंसीलाल 20 रुपया सप्रेम भेट छ, माँ जगदम्बाड़ी हजरत सेवालाल महाराज की। गण्या नायक मारोणी बाई। शंकर महाराज, हमारो सीताबाई। वंदुरे वडीती हमारे भजने 100 रुपया सप्रेम भेट छ। सेवादास महाराज, माँ जगदम्बाड़ी हजार हाते दी, सेवालाल महाराज की। जय। पछ का तोटो पड़रोच बाई मनक्यारो, मालम छ काई? मारवाड़ी बाई मनक्या मळरी कोती, कोमट्यान मळरी कोती, पण आपण काई केरे छा? हाँ। आपणे समाजेम काई केरे छा? काई? मन अतरी बेटी वेगी, मन ओतरी बेटी वेगी केलागो। वाह। ये म काई करू? अब छिचार वे तो कती, छोरा वे तो माटी खुश तीन वणा खुदच। हाँ। छोरी वी केले तो कती मुलान जान बेटा रो करस। का रोरोची के तो मार छोरी केला। अरे छोरी काई तो मार रीच काई? हाँ। मारेनी छोरी, छोरी बदल रोणू ना। हाँ। अजी मनक्या खुशीम रेणो, मार बेटी मार भाग्यवान वीस केलागो मन। वाह। लोटा लोटा पाणी दच। जना कच। काई कच? जना छोरी काई कच? हाँ। कागडाळो करेची रे बापू मोदी। हाँ। कागडाळो करेची रे बापू मोदी। हाँ, हाँ। ए बापू मोदी। हाँ, कागडाळो करेची रे बापू मोदी। हाँ, लोटा लोटा पाणी भरन देती। लोटा लोटा पाणी भरन देती। कागडाळो करेची रे बापू मोदी। कागडाळो करेची रे बापू मोदी। हाँ, जना हमारे भजने माई जमुनाबाई, जनाबाई, ओ बालके वडीती हमारे भजने 20-20 रुपया सप्रेम भेट छ। सेवादास महाराज जगदम्बाड़ी सदा आशीर्वाद रखाड़िए। हाँ। धन्यवाद। तो कर राखो पूरो। चाल, का कोनी, कोनी, चाल, चाल, चाल। स्पीड है वो। कोनी, चाल। कोनी, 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 चाल, कोनी। हाँ। हाँ, ठीक छ। जना वेळा रुपया, हनु छनी समाजेरे माई। हाँ। पछ असी पछ छोरी बदल का वेरे छ? आजकाल जमानेम कु वेगो मालम छ तमेन? वाह। आजकाल जमाना कसो वेगो छ? आजकाल हुंडारो जोर वेगो छ। हाँ। छोरी वाळेन घणो घोर वेगो छ। चाल, चाल। आजकाल हुंडारो जोर वेगो छ। छोरी वाळेन घणो घोर वेगो छ। आजकाल हुंडारो जोर वेगो छ। छोरी वाळेन घणो घोर वेगो छ। हाँ, छोरी वाळो कच ई कतरा लाख छ। बोल, बोल। छोरा वाळो कच मन 10 लाख चावच। हानु, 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 ओन मने माय पुजारो छ। आजकाल हुंडारो जोर वेगो छ। छोरी वाळेन घणो घोर वेगो छ। छोरी वाळो कच ई कतरा लाख छ। चाल, चाल। छोरा वाळो कच मन 10 चावच। हानु, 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 ओन उभेती बोलारो छ। छोरी वाळेन घणो घोर वेगो छ। आजकाल हुंडारो जोर। छोरी वाळेन घणो घोर वेगो छ। जना आजकाल छिचार कु छ। छोरी देखे जर गे। हाँ तो। तो काई काई कर मेलस हो? काई? दारू छोड़ मेलस। वाह। हाँ, काई भी सिगर, बीड़ी, असो तमाकू खायेर छोड़ मेलस। छोरी देखेन गे कतो। गे कतोच। हाँ। अन आवडीक दस्ती लेलस मार हातेरे माई। हाँ। टेम टेम वाव करच। हाँ। अन विन करलच। हाँ। कोई केणो तो भाई, कुणसो मिनिस्टर छ को भा। हाँ। अन छोरी वाळे भी केलेणू की, हाँ। वा, वा, छोरा टिपटाप दिखारो छ। काई, काई? काई तरी हैदराबाद काम कररोच। हाँ। हैदराबाद गली भी काई जाड़ू। हाँ। हैदराबाद कतो खुश ना। काम करेन कोनी कररो। काई कररो को? छोरी वाळे घर काई न कररो। हाँ। हाँ। पछ 10 लाख हुंडा। पछ अजी काई मेरे? अजी काई करो? 10 लाख हुंडा मांगो तो मांगो। मांगो। मन बेसेन चावा हीरो होंडा गाडी रे। हाँ, हाँ, हाँ। ऊपर ही हवा खाईन प्यान चावा जरा। हानु, हानु, हानु। काई समाजेमा वेगो आराई। छोरी वाळेन घणो घोर वेगो छ। आजकाल हुंडारो जोर वेगो छ। छोरी वाळेन घणो घोर वेगो छ। मन फरेन गाडी चावच। बोल, बोल। हवा खाय। माईती हानू छ। हा। अनु हीरो होंडा गाडी मांगच। हा। अनु ऊपर कूलर फॅन मांगच। थंडो पाणी पियेन फ्रीज मांगच। हा। सोफा सेट मांगच, एक मोटो कुणसो सेट होणो छु। वा रे। सोफा सेट मांगच। आवडा मोटो छ कजू। अन लारती काई करच, 10 लाख हुंडा लेलच। हा। अन वाया माई लायो। वाया माई 10 लाख डीजे मंगावच। डीजे माई 50,000 दारू। हा। फुल पिले ताई नाचू करन माई एकेले माई। अन दारू पिले माई फरू कर एवढी ओवडी। महाराज। हा। नाचच को नाच, काल एक ओवडी एक, हा। वाले साम घेते नी। हाव नी। नवो बिरवान तोडतानी जो घरेर दरवाजो घाल मेलो। कसर काई दरवाजो छे जको मन ग्या जको। काई करिये पछ? पछ 10 लाख कसेन मांगणो? वो निशाती तो कर मेलो वो दरवाजे हालू। हानू का? नाचे सारू चावा वोन देख र डीजे। हा, हा, हा। दारू पियेन चावा वोन 40,000 रे। हानू, हानू। हानू कसो जमानेमा वेगो काई। आजकाल हुंडारो जोर। छोरी वाले। अरे नाचे सारू वोन डीजे चावच। चाल, चाल। 50,000रो दारू चावच। हाले ताणी माटी येन मारू केरो चा। अरे आजकाल जना समाजेम हानू कच। हा। 10,000 कलागो मन 40-50,000 दारू चावच। वा, वा। दारू माई समती राव, जर दारू पिलदो महाराज, हा। तो गजब रच काई सदेर। कसेन रे? मग काई कम चुकाय कला, हानू हातच चढाऊ करस। हा। कत एवढी ओवडी फरू करस। मग 10 लाख रुपया लाय हुंडा, मग काई कम छे तर पीते जाव कलागो। वा, वा। काई काई जाय, पीते जाव कलागो, हानू करस। हा, वा। पण वो पिसा कत खर्चा वेरेच? कत वेरेच? पियेर जाग, हा। वो सोफा सेटेरे जाग, हा। आजी काई कच वो फ्रिजेरे जाग, हा। वो बाईकेरे जाग, बाईक लारती काई छे, हा। फायनान्स वाळा खिचले बली जाव। हा। ओवडीती लेला पण एवढी फायनान्स करना पिसा लेला वो डबल होटो। वा रे। आणि फायनान्स खिसा। इथे हानू समाजेम हानू चाल री छ। वा रे वा। आणि आपणे समाजेम वोती पछ, वोती मनक्या बिगड गे। केती? केती हुंडा लीधो देती। हा वा। हुंडा लीधो के छोरी वाळो ही घबरागो। घबरागो। अब मा 400 रुपये तो हुंडा कत करी बा। हानू के छोरी वाळो चमके लागो। केर बदल चमके लागो? ये हुंडा उंदू बदल। हा। ये लेवाळे जे बदल। हा वा। येंदून हुंडा मुंडा देरो बंद करो। बंद करो। आणि बस हुंडा भी देल दे। सदेर भी रेणू कोनी काई? महाराज, म केरो छू। हा। 12, 14 पर्यंत तरगती लख मेलो जे हुंडा कोनी घरे मुंडा मत आये दो। हा, हुंडा कोनी घरे मुंडा कच मत ना आये देणू। हा। वो आय को तो खतम, आपणो काई सपाट कर दच। आणि दारू पियेर सुरुवात वेगी। हा। तो लारती पछ काईच। काई? तू तो दारू पीतो तो कोनी नी। हा। 10 लाख कत मेलू कलागो। वा। 10 लाख खुटाड सर दारू पीरोच मगल। वा। हानू करे कसं करे ना, आपणे समाजेम ई विचार फेल गो, ई विचार फेल। कारण एक नानकीच भजन कूचू। काई? आचीच भजन आपण। हा। तो दारू बदलेर माई। हा, का? का केची? का? तो आपणे समाजेम दारू केवढती आरो भा? केवढती? दारू का पीरेच भा? हा, वा। जीवडा मळेरी रे वारू वारू तोन कसो करू? हा। ए आब तरी छोड माडी ए दारू। चाल, चाल। जीवडा मळेरी रे वारू वारू तोन कसो करू? आया दारू छोड दारू। आ, जीवडा मळेनी रे वारू वारू, दारी छोड माटी पियेरो दारू। पियेरो दारू। हा, रांडे माई झाड छ मोरारो। बोल, बोल। रांडे माई माटी फररे वगारो। हानो, हानो, हानो। तोन कतरा को समझाऊं। वारो, पियेरो दारू। जीवडा मळेनी रे वारू, वारू। असो करो, माटी पियेरो दारू। हा, जंगलेमा झाड छ र मोरारो। बोल, बोल। झाडे माई माटी फरवगारो। हानो, हानो। हानो मत करो तमा छोडो रे दारू। कतरा को समझाऊं मान रे वारू। कसो करो, अब तारी छोड माटी पियेरो दारू। हा, हा। देखी, हा, जना एक भजन कच। हा। अब तरी छोड मा पियेरो दारू कच। पण दारू पील दो। वोन का तू दारू का पीरो छी कच? हा। दारू का पीरो छी? मन कला टेन्शन वेगी छ। हा, वा। कसे टेन्शन वेगी तोन? वाया कर लायच नी, वाया टेन्शन लागो। वा रे वा। वाया लाचो को तो टेन्शन छ तोन। हा। दारू पियाळे मनक्या टेन्शन लागे नी। लागे। टेन्शन तो दारू पिये नी। हा। वर सारू आता हमार भजन आयचा। आता ते हमारो मोतीराम महाराज, मोटो कविकार छ, ऊ बोलिये। जेरे बाद सेवा भायार अरदास आणि सेवा रामराव महाराजेरी कथा बोलेवाळ छ। रामराव महाराज मरगो जको जीवतो कू वेगो भा, येर एक विषय लेर साबा। जो रामराव महाराज खाडेम घाल दिने ते मरन चलो गो तो। वा, वा। जीवतो कू वेगो ना, वो विषय आंग चालेवाळो छ, ते आम्हा भजनाई छ। सेवालाल महाराज की जय। जेठालाल भगवान की जय।